الله لطيف كلابا هات من ادھر دے دو كلابا ریس کرنی ہے نا ابے سفید خون تو سنبھالنا ہے تو لے آ رہا ये लगता है कुलापा वाला अंदर का नीचे करके ले जाओ बिल्कुल भी नहीं पकड़े है मच्छी को पतला डोरी तो एकदम आराम आराम से ये हम लोगों का आज रात का शिकार है चमक मारा है ये अल्लाह देशत मालिक